में तोहिन गाय गरु छुआ पुता ले रखा। स्कूल जाए से पहले उमने अगर गाय गरु के चराबाए तो दूसरा बटे व्यस्त न रहबाए। पनभोरा कोटवार हमारे साथ में आवन मंचासी पूरा भारत राज्य में, देश विदेश में काम करे वाला भाई नारायण उरांव, गार्जियन स्वरूप चाचा सुकरा उरांव, बहन रेणु उरांव, लक्ष्मण उरांव, बहन हीरा और सोमनाथ उरांव और कुछ कुछ भाई मन कर जे मंच में मंचासीन है, उमन के भुला थे, नाम भी नहीं ले पारत थे, क्षमा चाहिला। और ये मंच के सुचारू रूप से चलाए वाला, इस गांव का संचालन करे वाला बिरसा दादा, सब कोई की हम तहे दिल से जय धर्म। ई जगह सरना में हमें बैठी अपन धर्म के बचाए के वास्ते, अपन धर्म कर्म रीति रिवाज के बचाए के चलते, हम इनकर पुरखा मैंने कैसन रहा है और का जैसन रहा है कि गाछ के पूजा करना है और गाछ के पूजा करना है। आवे वाला दिन में आदिवासी समाज प्राकृतिक से हमेशा जुड़ल रही कह के और वो गाछ में जान है, सुखल गाछ के पूजा पाठ नहीं करना है। और जब भी साल भर में सब चीज झड़ जाए ना, गाछ वृक्ष का पता अभी पतझड़ है और नया फल फूल आवी और वो चीज के कोई दूसरा चीज के नहीं चढ़ा के, खेत खरियान का चीज के नहीं चढ़ा के और सीजनली जो है वो फल फूल जे एखन नया मौसम पतझड़ झड़ल के बाद में फुटकल डौर कटहर जे है, ये सब जे नया झड़ के अलग और उके खाना पिए ना, चाहे सब्जी हो, जो भी हो, पर उपयोग करना, वैसा चीज के हमें का पुरखा में नाम पूजा पाठ करना और आस्था और विश्वास रखना है। बाकी फल फूल है से 12 महीना मिलेला, उके नहीं करना। मने जब गाछ झड़ला से फल फूल के पूजा करला और चढ़ाला। और सरना भी हर गांव में सरना स्थल है और हर गांव में धुमकुड़िया है, अखड़ा है, तरह तरह का रोमन अपन जहाँ पूजा पाठ और आस्था करे कुछ चीज के व्यवस्था बनाना है। कौन वैसा गांव में सरना स्थल नहीं अभी, जहाँ नया नया टोला हवी उ जगह सरना नहीं हवी, लेकिन खाता खतियान में सरकार में, सरकार का खाता खतियान में भी दर्ज है आदिवासी का धर्म सरना स्थल है कह के। गांव से बाहर वैसन जगह में रात रे पूजा पाठ करे ले, एकांत चना में धर्मेश के याद करे ले। उमने सरना स्थल कोई गांव का चौरा में है जे कि उ जगह कोई चीज जाके जूठा कट्ठा नहीं करेला, वैसन जगह में है। लेकिन आज मंदिर मस्जिद गिरजा दो सब चीज देखा, हमें कर जमीन के कीन के उमने पूजा पाठ करना है और घर सामने सामने मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारा है, लेकिन खाता खतियान में दर्ज नहीं है। उमन पीछे आना है, पीछे से अपन धर्म करम पूजा पाठ मन शुरुआत करना है। आजादी हिंदू समाज में राम भगवान के मानना, लेकिन उकर से पहले उकर माए बाप भी रहा है, जे कि राम को कोई माए कर कोख से पैदा होला और उके आज अच्छा काम करला तो भगवान जैसन दर्जा देला है। उसी तरह ईसा मसीह आला, वो भी मरियम माँ कर कोख से पैदा होला कर उके आज पूरा दुनिया में ईसा मसीह के चर्च में संडे दिन सब कोई जुटा था। आज देखा देखी एक जगह रह के पुरखा में पता रास्ता में नहीं चलेगा, जेकर आज नतीजा है अपन धर्म कर्म से पीछे ही कोई समाज है, वैसा हम उस समाज से हमें कर धर्म नहीं जुटेला। हम बहन मन से आग्रह करम, बहन मन में इतना ताकत और जज्बा क्षमता है, अपन समाज के लिए, अपन हक अधिकार के लिए सबसे आगे पंक्ति में रहना, पूजा पाठ करे खोला। तो भाई मैंने कहा ना सरना बहन मन के नहीं जाए थे कह के कहा ना, इसी कारण बस दूर दूर रही, लेकिन मरनी में शादी में हमें एक जगह जोड़ा के नाचिला, जतरा होला के एक जगह जोड़ा के नाचिला, काम धंधा करे खोला तो भाई बहन एक जगह जोड़ा के नाचिला। हम कहे चाहिला पूजा पाठ करे के लिए बाप मन सरना जमाए और हम इनकर बहन मन मंदिर जमाए। बहुत दुर्भाग्य के बात से हम बताइला, जे समय बंटवारा होला धर्म करम ऊंचा ओहदा में रहा से मन कहत रहा कहला कि तो के ढोल नगाड़ा बजा बजा के नाम धर धर के उमन कहल गेला कि लोहरा है इस महली ही। अब महली जब मन के जब ढाक तो टैक्स देवे के पड़त रहे। आदिवासी समाज में उ बहन मन में ठेठ मुगरे रहत रहे और ये दुर्भाग्य के बात है और उ मन के अधिकार नहीं रहे मरल हेरल के सिवा अपन कपड़ा पिंधे के लिए। लेकिन आज शिक्षित हो गया तो मरल हेरल कपड़ा को भाई बहन मन नहीं लगाना। और उसी तरह बहुत सा वैसा आदिवासी समाज में है, अगर मंदिर जात रहे तो मंदिर में छुई देना कह के उ जगह धोवत मान जात रहे। आज देखा आदिवासी समाज सरना स्थल में पूजा पाठ करना, जहाँ जान है उस चीज के छोड़ के हम जहाँ जान नहीं है और दूसरा मन विश्वास करे ना, वो जगह हम जाते, लेकिन वो जगह हमें के भटके नहीं है। जय गुरुदेव, सत गुरुदेव, इन्हें उन्हें भटक जाती। खेत बाड़ी के खाए ले पीला हम कर आजा दादा मना और धर्म के दूसरा मानेला। हम कहा और छोटा सा बात, उत्तराखंड में जो एगो महिला छोट जात कर रहे से स्कूल में खिचड़ी बनाला तो स्कूल का छोड़ा पुता मने नहीं खाला, वैसा भेदभाव कराना। इस चलते हमें नहीं भटका, भले हमें कर चार दीवारी नहीं है, सुंदर नहीं है, देखे नहीं है, लेकिन हमें कर जैसा धर्म 21 दिन 51 दिन बिना खाले पीले जिंदा नहीं रहना। सरहुल दिन जब आवेला, एखन एगो दीदी बतात रहे कि इस गांव कर पहान मने सरहुल के दिन में हाथ से रोटी निकला नहीं। सच्चाई है, इस गांव कर नहीं बल्कि हर गांव कर पहान मने सरहुल के दिन में जब नया सरना में रोटी छकत रहे तो हाथ से निकला। तो हमारे गांव पर पाट लगे, उस गांव में भी करत रहे, लेकिन आज हमने इन्हें उन्हें भटकल चलते ऐसा रोम 17 होवेला ओके भी नहीं मानत थी, सब जगह इन्हें उन्हें जाते। आज चौमीन और फुचका सखुआ कर पता में अगर मिला थे तो पहले कर आदमी मने खात पियत नहीं रहा, बाजार हाट तक में नहीं खात पियत रहे, लेकिन आज हम सब जगह छुअल ओके कुछ नहीं मानत थी, जेकर आज नतीजा है। हम कहब कि विवेक के दिन में आवा, सरना में प्रार्थना विनती करा, सबकर घर परिवार में सुख शांति होवी। सिर्फ एक मुठा चावल और धुआं लेके और एक लोटा पानी लाने के है, बाकी कोई चीज नहीं लाइन के हम इनके पूजा पाठ नहीं करे के। और विवेक के दिन नहीं पारा था तो छुआ मन के कम से कम एतवार के दिन में लेकर आवा। स्कूल कॉलेज जाए ना, धर्म के साथ साथ में पढ़ाई लिखाई भी जरूरी है। जब तक पढ़ाई लिखाई नहीं करबा तो आगे हम इनकर विकास नहीं होवी। शिक्षा भी बहुत जरूरी है। हम कहे चाहिला, पहले शादी ब्याह में सब माए बाप मने दूसरे समाज कर खन तिलक दहेज देवे ना, उसन हमें कर समाज में रहे थारी डूबा दूसरा कर पूंजी बना थे। मेहमान के लिए तो ढेर सारा कपड़ा लगी लेना पिंधे ले बनेला। आज कर कर भाई मने अच्छा अच्छा कपड़ा और ब्रांडेड कपड़ा पिंधाना, ऐसे सन टीवी में बताला कि कपड़ा अच्छा है तो ऐसा पिंधना ओढ़ना कराना। शादी जमा देखे जाएला तो बिल्कुल उस चीज के नहीं लगा, तब हम इनकर समाज बची। और शादी ब्याह में थारिये देली तो दुनिया भर कर देली, डेगचे देली तो दुनिया भर कर देली, उके यूजो नहीं हुएला, बक्सा में रखल रहेला। अगर जरूरत होला मेहमान आना तो आजकल पत्री कीन के लानीला। समाज कहाँ से बची? हम कहा वो जगह बेटी मन के गाय मने देवा और पहले भी देवत रहे तो समाज बची। और घर घर में हर महिला बहन मन से कहा, नशा कर जड़ो है मन लगा। हम कहे चाहिला, अगर दारू बनाए कर जगह में तो हिन गाय गारू छोड़ा पुता ले रखा, स्कूल जाए से पहले उमने अगर गाय गारू के चराबाए तो दूसरा बटे व्यस्त न रहबा, खेले न रहबा। पहले कर बाप मने अगर हर जोते जात रहे तो छुआ मन के लेगत रहे, लेकिन कहाँ है अभी हर बाप भाई मने को? सब कल्चरल सब खत्म हो गया। आज खेत में ट्रैक्टर उतरत है, लेकिन ये बहन मन कर बीच में वैसे है कि रोपा रोपे ले मशीन नहीं आए, धान काटे ले मशीन नहीं आए, दौरी कुदात रहा है वो आज ट्रैक्टर कुदात है। बहुत दुर्भाग्य के बात है। ज्यादा नहीं बोला, सब कोई सरना मावा, ये अंधविश्वास से दूर रहा, विफे के दिन में पूजा पाठ करा, अनादि प्रार्थना करा, सबकर घर परिवार में सुख शांति होवी। यार हम टाइम से खा पियब, टाइम से पूजा पाठ करब, टाइम से काम धंधा करब तो दुख बीमार नहीं होवी, तो निश्चित है हम इनकर पैसा कौड़ी बची। और डॉक्टर जगह बीमार हो तो जाए तो पैसा जरूर खर्चा हुई। और अपन त्योहार में पूरा परिवार के लिए कपड़ा लता करब और दूसरा का त्योहार में थोड़ा कंट्रोले करके करब, तब हम इनकर समाज बची। और नहीं तो ई गरीबी हमन कर बीच में कभी नहीं दूर होवी। हमिन जगह एकड़ो एकड़ खेत बाड़ी है, लेकिन दूसरा कर जूठा बंद बर्तन धोवाती। आज ये जगह से ईटा भट्ठा जात है। दिल्ली में कितना बहन मन जाके जूठा बर्तन धोवत है, पास तल्ला में जाके। के बचाए आवी? कोई दूसरा राज्य कर आदमी मन बचाए नहीं आवे, कोई हमन कर दूसरा पंडित ब्राह्मण मन बचाए नहीं आवे। आज महिला मन कर साथ में इतना अत्याचार और शोषण होवत है, सुन के इतना खराब लगेला। अपने छुआ पुता मन के खाना पीना खाए से पहले सब मिलजुल के एक जगह बैठ के दो बात समाज के लिए, चाहे खेती बाड़ी करब, उकर के लिए बैठ के बतिया के तब खा पिया, परिवार खुशहाल जीवन रही। और आवे वाला तनी के दिन में हम सरहुल पहुंच जाए, सबका घर में चिरा झंडा हो और जहाँ हम पुरखा मने विश्वास करना हुआ, हम इनके सब कोई के मिलजुल के आके पूजा पाठ करे के है, नदी पर प्रार्थना करे के, सबका घर परिवार में सुख शांति होवी। और चावल लगाए से पहले हम कहत थी कि सब कोई धर्म समाज के नाम से अभी एक गांव में अभी प्रोग्राम होला, एक एक मुट्ठा चावल चावल डालने से पहले रात के देखा, अगर चार पांच गो छुआ पुता मन है तो उ छुआ पुता मन ले जरूर 5 रुपया चाहे 10 रुपया रखा, शादी बिहार करे ले काम आवी। नहीं तो हम गरीब रहते रह, शादी होवी तो खेत भी खेते बेचब, मर्गी होवी तो खेते बेचब, तो कहाँ बची समाज? इके बचाए के वास्ते कोई जगह लिखल नहीं है। हम इनका रघुआ मने दैनिक प्रार्थना सभा पढ़ा कर माध्यम से जुटत रहे से आज प्रार्थना सभा कर नाम दे के दिया जलाना है। सरना रतन वीरेंद्र दादा, इस शुक्रा चचा मने सब कोई शपथ ले रहा है और भी भाई बहन मन है जेकर नाम नहीं कहे जाती कि गोबर माटी दिया कर कसम खा रहे हैं। ओकर में हम भी रियल कहले समाज के लिए काम करेंगे और समाज के लिए जिएंगे जब तक रहेंगे। ये गमछा नहीं कि हम समाज का कर्ज लगे तो हमें इस समाज के जब झुके नहीं देब। जब तक जिंदा जान रही, तब तक समाज के लिए काम करब। और इतने कह के हम अपन बात के अंत करत ही और सब कोई के जमे जमा जय धर्म।